देख के तोला जइसे लागत हे, पीछू मन भागत हे। कब आबे मोर चिरैया मोर घर। रोग लगे का मोला, ये मैं नइ जानव ना। ए संगी बन के चिरैया चल उड़ जाबो ना। हाँ जी उड़ जाबो ना। No, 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 कइसे करथस तू? चल घर। दे दे तोर मोबाइल नंबर। जत रखो घेरी बेरी मने मन म तोला रे। नवा नवा मया मोला, सुध बुध नइ तोरा हे ना, मन लागे न कहीं सनम रतिहा नी। जा त बेटी, एक गिलास पानी लाबे, प्यास लगत। ये काय बे? अरे वो नंबर हरे गा। काय नंबर? अरे कोई भी काम हे, जरूरत पड़ही ना त मोर नंबर में फोन लगाबे। पड़ोसी अन, काबर कब काम आबो? हमन ला अइसे कोई मोबाइल के नंबर के जरूरत नइ पड़य, समझ गे? अरे कहूँ जरूरत पड़े पुरा कहत हँव। नइ पड़य, चल बे भाग ए ले, चल तुरंत भाग चल। ए पापा, पानी। देखे बर तोला, हाय रे। काय मुचुर मुचुर करथस? चल घर चल। दिल के टुकड़े। ए हरामखोर, ते अभी नइ गे सुते हे। दे तो चप्पल ला रे। दे तो। घेरी बेरी तोर पारा जाथंव वो, तोला देखे के बहाना। आथस आघू मा धक ले करथे जीव तोर। काय एमा मारथस? मारना त बड़ा बड़ा ढेला मार, साले हरामखोर, चीर के रख दूहूं। लव लेटर तो पकड़ाए देहिस रे, दीवाना बनाए। हाँ, हेलो। हेलो। ओ दिन तो मोर पापा पकड़े रहतिस ना, तो कुचरी देतिस। ए, चल ना, तोर बाप ले इतना मारतेंव ना, बाप हरे कहिके छोड़ दे। चल ना रेमटा, फेंक मत अतना। अब वो दिन कैसे तोर नाक बोहात रहिस, नाक वाक ला पोछत रहिस। कोन? वो नाक नहीं बोहात रहिस, समझ, स्टाइल है, स्टाइल। चुप ना, बहुत झूठ बोलथस, झूठा। नाक ला पोछत रहिस, मैं खुद देखे हूँ। अरे चल छोड़ ना यार, मया वाला बात करते हैं। जियो फोन मा राजा करबे वीडियो कॉल, जब जब आही रे तोला मोर ख्याल। का होगे, बात नहीं करत हे? अरे दाई आगे रहिस हे। अतना डरथस तोर माँ ला? डरे लगथे, समझ गए? काकर से बात करत हस? वो कंपनी के फोन आहे दाई। ओकर स्पीकर ला खोल के मैं सुनहूँ। अरे वो कंपनी के हरे दाई, कंपनी से बात करत रहे मैं। ले त स्पीकर ला खोल, ओकर महूँ सुनहूँ। एकदम जोर से डर्रा गे, पता है, मोर पापा आगे रहिस त मोबाइल वोबाइल ला धर लिही का, मोला मार वार दिही का कहिके। अब मोबाइल ला धरिस त मैं तोर कइसे बात करतेंव? मैं तोर से बात करे बिना नहीं रह सकंव। बोल ना, कुछ बोलत काबर नहीं हस ते? हेलो। काकर काकर का रात दिन बात करत, रात दिन बात करत, रात। हेलो। फोन करहूँ तोला मोबाइल म वो, चलथस टूरी तैं स्टाइल। का गुस्सा है कि फोन ला नहीं उठा। देख लो। ब्रेकअप कर दूँ, छोटे मोटे आदमी। हेलो, हाँ मोर जान, कैसे वो फोन नहीं उठात रहे? ओ दिन कैसे हेलो हेलो करके मोर मुंह पिरा गे रहिस हे। अरे कतका मार खाए मोर दाई, ओ दिन पा गे रहिस हे, कुट कुट ले मारे हे, मुंह कान फूल गए हे। मुंह फूल गए हे? कहूँ नहीं का। चलो वो सब ला छोड़, मैं वीडियो कॉल करत हूँ। हैं? अरे यार, वीडियो कॉल नहीं कर सका यार। असल में का है ना, मोर मोबाइल में अभी इंटरनेट नहीं है। ता जियो टू जियो कॉल करो। अरे जियो टू जियो किधर, आइडिया चलात हों रे भाई मैं। ले ता मैं मोबाइल में बैलेंस डलवात हों तो। मत डलवा बैलेंस वैलेंस भाई, बिल्कुल जरूरत नहीं है अभी। का है, बैलेंस वैलेंस फालतू खर्चा मत कर। ले ता मैं मिले बर आत हूँ, नहीं जाना भाई, मोला तोर से मिलना है, मोला देखना है तोला। ना वीडियो कॉल नहीं करत हस, मिले बर आ, मैं नहीं जाना। मिले बर? एक बार बोल तो ते, हाँ, कति मेर आना है? कोलिया डबरी में। अच्छा, कोलिया डबरी, 2 मिनट में। हाँ। आवत हूँ। मुआ। आथू। गोंदा फूल केरा बारी मा तैं। ये काय करत हस यार? ए भाई, बांस ला खड़ा करत हूँ, गिर गे तेला। बांस अइसने रहिथे यार? ता, बड़े घर के बांस अइसने रहिथे रे भाई। अरे भाई सुन ना, अरे यार मोर नवा नवा सेटिंग होए, अउ मोला मिले ल जाना है, कैसे टाइप से मिलना चाहिए? कैसे टाइप से मिलना चाहिए? मुंह में क्रीम पाउडर, आँखी में काजर, होंठ में लिपस्टिक लगा के जा। अरे भाई लिपस्टिक लगाहूँ यार? तभे तो देखही त एकदम इम्प्रेस होही का। हाँ, एकदम राइट। ते बोल देस ना, देख अब मैं तुरंत तैयार होगा। बात लगते हैं। विष्णु पाउडर के भारी तोरे खर्चा, गांव गली के भाई? एक नंबर, एकदम बेस्ट। एकदम चक लीजिए। देख, तैं बोलेस मतलब सब चीज बराबर है नहीं? बराबर, एकदम फिक्स। पटना चाहिए एक के बार। पट जी, एकदम पट जी, फट ले। मतलब पटे पुटाए एकदम फ्लर्ट होना चाहिए। हाँ, पट जी, गिर भी जी। तब तो फिर एकदम thank you भाई। जाओ ना। ए कल्लू कैसे अभी ले नहीं आए? ओकर वेट करत करत आँखी भुइयां में गिर। आजा रे, आजा रे परदेसी। बेबी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग जो सबसे पहली कॉमेडी लइस हे, वो बहुत ही लंबा समय से चलत आवत हे अउ बहुत हंसाने वाला, जो ढोल ढोल के नाम से आप पूरा छत्तीसगढ़ के आदमी मन जानथा, वो भैया के साथ में बहुत जल्दी हमर मन के साथ में कॉमेडी वीडियो आने वाला है। कैसे भैया? जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो भैया कुछ बोला ना चैनल से। बिल्कुल भैया, आप मन के मैं साथ दूँ, आप जब बुलाहू जब आहूँ, ये तो मोर वादा है। ठीक है। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताहू। अब बहुत जल्दी बड़े भैया के साथ में वीडियो आने वाला है, कोशिश करबो जतके जल्दी हो सके लाए के हमर ढोल ढोल भैया दूजे निषाद के साथ में। अउ चैनल ला सब्सक्राइब कर लो अउ शेयर कर दो सब जगह, अउ मया दुलार बनाए रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।